अस्सलाम वालेकुम एंड वेलकम टू इन्फोडेस्क। हिन वीडियो में तव्हांखे माइक्रोसॉफ्ट वर्ड जो इंटरफेस तव्हांखे ॿुधाइबो। हीउ ॾिसो माइक्रोसॉफ्ट वर्ड तव्हांजे साम्हूं खुलियल आहे, जंहिंमें मथां ही नालो शो थिए पियो, जेका फाइल सेव थियल आहे उनजे नाले सां शो थिए पियो। असांजी फाइल सेव आहे सिंपल पैराग्राफ जे नाले सां सेव थियल आहे, उन करे मथां ही फाइल जो नालो शो थिए पियो। इनखे चइबो आहे टाइटल बार। टाइटल बार जे हीउ ॾिसो लेफ्ट साइड ते ही टूल बार जा ॿ टे बटन हूंदा आहिनि। इनखे चइबो आहे क्विक एक्सेस टूल बार। मीन्स उहे कमांड जंहिंखे बार बार यूज़ थियनि था, जंहिंखे जल्दी एक्सेस करे सघिजे, उनखे हिते क्विक एक्सेस टूल बार में रखियो वियो आहे, या असीं इनखे कस्टमाइज़ करे असीं पंहिंजे कमांड्स में रखी सघूं था। हेठि हीउ ॾिसो, हीअ सॼी रिबिन सॾिबी आहे, जंहिंमें टैब्स हूंदा आहिनि। हीअ होम टैब आहे, इंसर्ट टैब आहे, डिज़ाइन टैब आहे, पेज लेआउट आहे। त इन टैब में वरी मुख़्तलिफ़ कमांड्स ॾिनल हूंदा आहिनि, जेके अलॻि अलॻि ग्रुपनि में विरहायल हूंदा आहिनि। ऐं इन ग्रुप जे बिल्कुलु लास्ट हिन कॉर्नर ते हीअ ॾिसोसि चोको हिकिड़ो निशान हूंदो आहे। इहो छा करे थो, वधीक जेके एडवांस ऑप्शन आहिनि उन साॻी कमांड जा उहे खोले असांखे ॾेखारे थो, ऐं उन एडवांस ऑप्शन में असीं वधीक ऑप्शन्स खे एक्सेस करे सघूं था। हीअ आहे रिबिन। त असीं इन रिबिन खे कस्टमाइज़ करे सघूं था। हीअ ॾिसोसि हिन टाइटल बार जे साॼे पासे हीअ बटण हूंदा आहिनि। हिकिड़ो क्लोज़ जो आहे, ऐं ॿियो रिस्टोर जो आहे, मिनिमाइज़ जो आहे, ऐं उनजे भर में हीअ आहे जेको रिबिन जा डिस्प्ले ऑप्शन चेंज करे थो। हाणे डिस्प्ले ऑप्शन में पहिरियों आहे ऑटो हाइड रिबिन। जॾहिं असीं वॾी फाइल ते कमु कंदा आहियूं तॾहिं असीं न चाहींदा आहियूं त रिबिन असांखे शो थिए, उन करे इनखे ऑटो हाइड ते रखियो वञे थो। जॾहिं टिन टुकनि ते वरी तव्हां क्लिक कंदो त रिबिन शो थींदी। जेकॾहिं तव्हां पेज ते वरी क्लिक करे कमु करणु चाहींदव त रिबिन हाइड थी वेंदी। सेकेंड ऑप्शन हिते असां चेंज करूं था शो टैब्स में। हाणे हिन वारे ॾिसोसि हिन जो लुक चेंज थी वियो। कमांड्स हेठियां नज़र न पिया अचनि, लेकिन टैब हिते शो थियनि पिया। हीउ सेकेंड ऑप्शन आहे, यानी टैब शो थियनि ऐं कमांड्स न शो थियनि। ऐं थर्ड जेको ऑप्शन आहे लास्ट, इहो आहे शो टैब्स एंड कमांड्स, जेको हिन जो डिफॉल्ट लुक आहे। इन खां पोइ हेठि हीउ रूलर शो थिए पियो। रूरल में असांखे पेज जेको आहे असां सिलेक्ट कयो वेठा आहियूं, इन पेज जी असांखे हाइट ऐं विड्थ जी असांखे ख़बर पए थी, वेकर डेग जी ख़बर पए थी त केतिरा इंच वेकर ऐं केतिरा इंच डेग आहे। हिकिड़ो रूलर जेको हूंदो आहे उहो ही हॉरिजेंटल हूंदो आहे, ऐं ॿियो ही वर्टिकल रूलर हूंदो आहे। ॿ रूलर हूंदा आहिनि। ऐं उनजे हेठि हाणे हाल ॾिसोसि त हेठि असांखे वरी हीअ जेका ब्लू पटी शो थिए पई, इनखे चइबो आहे स्टेटस बार। स्टेटस बार में छा शो थींदो आहे, पेज जो स्टेटस शो थींदो आहे। फर्स्ट में हिन ऑप्शन में केतिरा फाइल में पेज आहिनि उहे शो थियनि था। सपोज़ असीं जेका फाइल खोली आहे असांखे लाज़मी चाहींदा आहियूं, जेकर वॾी फाइल खोली आहे त असांखे ख़बर पए त पेज केतिरा आहिनि, त हिते शो थियनि पिया। सेकेंड ऑप्शन आहे वर्ड, जेको आहे उहो काउंट करे ॿुधाए थो त केतिरा वर्ड आहिनि तव्हांजी फाइल में। ऐं थर्ड ऑप्शन जेको हीअ आहे, इहो आहे प्रूफ जो। जॾहिं हिन ते क्लिक कंदासीं त हीउ ॾिसो असांखे हिकिड़ो ऑप्शन खोले ॾिए थो, जंहिंमें असांखे स्पेल चेक करे ॿुधाए थो। हाणे हिन में इन सॼे पैराग्राफ जेके बि लिखियल आहिनि, इन में कुझु जेके आहिनि से ॾिसो रेड जेके लाइनूं आयूं पिया आहिनि, इन्हनि में स्पेल जी ग़लती आहे। माइक्रोसॉफ्ट वर्ड इहा सहूलियत ॾिए थो त हिन स्पेल जी ग़लती खे असीं करेक्ट करे सघूं था प्रूफिंग जे बेस ते, जेके एरर खे प्रूफ करे थो। सेकेंड हिन जो ऑप्शन आहे लैंग्वेज आहे, त कहिड़ी लैंग्वेज तव्हां सिलेक्ट करियो जंहिंमें ही प्रूफ करे ॾिए। साॻी स्टेटस बार जे असीं साॼे पासे हलूं था। साॼे पासे में कुझु पेज जा जेके लेआउट आहिनि उहे शो थियनि था। पहिरियों लेआउट शो थिए थो रीड मोड में। जॾहिं असीं रीड मोड ते क्लिक करूं था त डॉक्यूमेंट जो जेको लेआउट आहे उहो चेंज थी वञे थो, ऐं हीअ असांखे जी किताब खुलियल हूंदो आहे इन लुक में असांखे ॾिए थो, बिकॉज़ हिन असांखे सिर्फ़ु रीड जेको आहे डॉक्यूमेंट खे रीड करण जो सहूलियत असांखे ॾिनी आहे। वरी हेठि ॾिसोसि सेकेंड जेको ऑप्शन आहे प्रिंट लेआउट आहे। डॉक्यूमेंट खे जॾहिं असीं प्रिंट कंदासीं, जॾहिं पेज ते सिफ़े ते असीं प्रिंट कंदासीं त कीअं नज़र ईंदी, इहो हिते असांखे शो थिए थो। इन प्रिंट लेआउट इहो तॾहिं कमु जो हूंदो आहे जॾहिं हेडर फुटर बि असांखे शो थींदा। प्रिंट लेआउट खां सवाइ हेडर फुटर किथे शो न थींदा, जेको अॻिते हली तव्हांखे ॿुधाइबो। टियों नंबर ऑप्शन आहे वेब लेआउट जो। वेब लेआउट में सिफ़ो केतिरो थिए थो, केतिरी उनजी जेका वेकर डेग हुजे उहो शो न थींदो आहे। हीउ कंप्लीट जेको मवाद आहे उन सॼे मवाद खे हिते शो कराए थो। प्रिंट लेआउट में ॾिसोसि जेके पैराग्राफ्स आहिनि उहे नंढा शो थियनि पिया, छो त मार्जन जे हिसाब सां। जॾहिं त वेब लेआउट में इन जा मार्जन्स नथा शो थियनि, ऐं फुल असांजो ॾिसो जेतिरी असांजो जेको लुक हूंदो आहे उहो असांखे शो थिए पियो। उनखां भर में ही ज़ूम जो स्लाइडर हूंदो आहे। असीं प्रिंट लेआउट ते क्लिक करे जॾहिं ज़ूम खे ॾिसो नंढो कंदासीं त
टेक्स्ट नंढा थींदा असांखे ज़ूम नंढो ॾिसण में ईंदो। प्लस ते क्लिक कंदासीं त ज़ूम वॾो ॾिसण में ईंदो। असीं स्लाइडर ते डायरेक्ट क्लिक करे बि माउस सां गेले ज़ूम सेट करे सघूं था। बाद में वरी एग्जैक्ट ज़ूम असांखे शो थिए पियो त 100% आहे। इन ते क्लिक कंदो त एॾा वधीक ऑप्शन खुली वेंदा ज़ूम जा। इन मां या त 200 ते 100 ते 75 ते असीं ज़ूम सेट करूं या पन्ने जे हिसाब सां ज़ूम सेट करे सघूं था। होल पेज जेकर सॼो पेज ॾिसणो हुजे त होल पेज ते क्लिक कंदा सॼो पेज असांखे ॾिसण में ईंदो। जेकॾहिं टेक्स्ट जी विड्थ जे लिहाज़ सां असीं ॾिसणु चाहियूं था त उहो असीं हिते ॾिसी सघूं था। ऐं जे पेज जी विड्थ जे लिहाज़ सां असीं ॾिसणु चाहियूं था त ज़ूम ते क्लिक करें पेज विड्थ ते। जॾहिं ज़ूम खे वॾो कयो वञे थो त पोइ स्क्रोल बार शो थियनि था साॼे ऐं खाॿे पासे। पने खे सही नमूने सां ॾिसी सघजनि करे स्क्रोल बार शो थियनि था। हिकिड़ो साॼे पासे, हिकिड़ो हेठि ऐं ॿियो साॼे पासे। जेकॾहिं ज़ूम खे नंढो कबो त इहे स्क्रोल बार न शो थींदा। ॾिसो हेठियों स्क्रोल बार गायब थी वियो।